दो झन जवान में झगड़ा होत। कुकुर मन घलो कमरछठ मनाए बर आए हे, सगरी में पाँव डबे बर। सुबह के उठे हन तब के तैयारी चलत हे, नहवई खोरई। हाँ। डोंगा के पतवार पहिली बन गे। मच्छर अगरबत्ती जलत हे, काबर कि मच्छर चाबत रहिस, तेकर से हरी ला सजा के लाने हे। दही जो भैंसा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नए ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे कमरछठ के तिहार, जेला माँ मन उपास रथे बिना पानी बिना खाना के, अउ एला लइका मन बर रखे रथे, जइसे कि आप मन जानतेच हो। अउ अभी माँ के तैयारी का चलत हे, तेला जाके देखथन हमन। फिलहाल तो अभी कोपरा माँ एदे सजा के रखे हुए हे, अभी एमा अउ डलही अभी, का बोलथे, अभी इहे मन ला रखही, दोना मन ला, लाई वाई सब एदे लेवा के रखा गे। एला का बोलथे, मोला अभी याद नहीं आत, पापा ल पूछ के बताहूँ का बोलथे तेला। आप मन ला पता होही, कमेंट करके जरूर बताहू। अभी माँ एदे अउ आरती थाली ला तैयार करके ला डरे हे, अभी रेडी नहीं होए हे, रेडी होए के बाद देखहू ओला, रेडी होए के बाद दिखाहूँ। अउ अभी एदे थारी ला सजा के लाने हे, दही जो भैंसा के दूध, मतलब भैंसी के दूध से बनथे, अउ ये भैंसी के दूध अउ घी रथे संगवारी हो, घी ई मन होही पता नहीं, घी से ही दिया जलाए जाथे, वो भी हा भैंसी के दूध से बनाए जाथे। अउ अभी डोंगा अउ भंवरा बांटी ये सब बनात हे माटी के पापा ह, दिखाहूँ आप मन ला। तो देखो संगवारी हो, अभी मस्त बांटी उटी बना दे हे, अउ ये दे डोंगा के ये पतवार, एला का कथे कि वो भंवरा हे। अउ एती मस्त अभी बनत हे डोंगा, डोंगा के पतवार पहिली बन गे। मच्छर अगरबत्ती जलत हे, काबर कि मच्छर चाबत रहिस, तेकर सेती जलाए किहिस हे। अभी डोंगा बनात हे पापा ह। एकन परी बाई बइठ के पता नहीं काय करत। ओए, तहूँ बना ना, चल। हैं? तो चलो अभी एला होन दे, ओकर बाद देखो कितना मस्त सुंदर लगत हे। अभी गिल्ला हे, अभी सुखाही अभी थोड़ा से। अभी देखो संगवारी हो, ये दे माँ ह अब लाई बतासा कथों हो, लाई मउहा, अउ काय करत हो? गेहूं घलो रथे ना? छे जात के रथे पूरा हे हा। कात किहिस हे, ये बेचइया। त अभी रखत जात हे, पूरा सजात हे। सेठ चौर ए दे हवे, अउ सेठ चौर ला रांध के फिर प्रसाद के रूप म खाथे। छे भाजी अउ ये दे दोना अउ पतरी, पत्तल के रथे दोना अउ पतरी। में बड़ तैयारी लगथे संगवारी हो। हो ना? हो ना, ये दे। हाँ। सुबह के उठे हन तब के तैयारी चलत हे, नहवई खोरई, है ना? तैयार होई, तब तैयार नहीं हो संगवारी हो अभी ना। हाँ। पूजा में जो जो लगथे ओकर तैयारी करके कोपरा में रखत जात हन कि आरती में सामान मन ला इतना रखन नहीं सके। पूरा गंवा गे दे। वही ला कथे, वो मन ला शांत रखे जाथे, अइसे कहिके। त बने खावन खाली। वाह, सुबेरे ले चिड़चिड़ चिड़चिड़ करत रहिथे काय? अब कइसे बंद हो गे मुँह? हाँ, हाँ। सब तैयार हो के निकल जाथे। कुछ नहीं हो रहा है अभी, कतरो टाइम लगे अभी। देखबे, 3 बजे से पहले नहीं बैठे, अभी 1:30 बजे से। चल रे। लिख के दे तुम, लिख के दे तुमको मौत। निकलो, निकलो, ऐसे करके। कुछ नहीं होय। अभी मस्त हे दे। तैयारी चल रही है भाई। पूरा तैयारी करके रखा था संगवारी हो। हाँ। अब एकर ना, अतना तैयारी करबे, फिर भी से ना, एकर तैयारी है ना, एक ठन ना एक ठन कहीं छूटे असन लगथे संगवारी हो। ये कहाँ के हो? त एदे अभी तो जीजा लाई रिहिस ते टाइप। दोना मन में लाई रखत हूँ। जीजा लाई रिहिस ते। हाथ पीन ला हे कर दे तो मैं हाथ झीकथों, देखो। चलो मिलथन। हो देख सकत हो आप मन, मस्त मैं रेडी हो गया हूँ, पाउडर उडर भी लगाऊँ, आज पहली बार पाउडर लगाऊँ हूँ। पाउडर लगाओ नहीं वैसे मैं ह। अउ मस्त एदे बाल वाल कोर के मस्त जींस वींस पहन के रेडी। काबर ना हमेशा ई चकते रेडी हो जाबे इसे करके। अइसने रहे रबे का अइसे कि चिल्ला देथे। अभी अपन ह मस्त ये दे नख पालिश लगावत हे, तैयार होत हे। सब कोई ओती आग बैठ गए, लेकिन अपन ह अभी तक रेडी नहीं हुआ है। काम करत रहिस गा बिचारी। बने कहत हूँ, काम करत रहिथे कि लिटर्री हरो कथे। चलो भाई, जो रेडी होही तब दिखाहूँ। अभी दिखा देता हूँ बाहर के माहौल ला आप मन ला, कैसे टाइप से हे तेला। देखिए, यहाँ पे होथे संगवारी हो, कुकुर मन घलो कमरछठ मनाए बर आए हे, सगरी में पाँव डबे बर मोर करा आवत अभी। टमी, टमी, टमी हे, टमी, टमी, टमी हे। वाह, अब लेके चलथंव माँ ला, मतलब जावत हे, उल्टा उल्टा का रेंगथस तें ह, चल। चल संगवारी। अरे, चल संगवारी हो कहत हे। गेट ला खोलत हे। चलो, चल। हाँ जी, बता जी। सब बने बने का? सब बने बने। तो डार्लिंग ला कहाँ भेजत हे? डोकरी जात हे गा इड़ा। कमरछठ तिहार ल मनही नहीं जी। अच्छा, तोरे बर कहाँ भेजत हे? मोर बर नोहे भाई। तो डोकरा बर होय। हैं? देखो सब भाभी, दाई, बड़ी मम्मी, सब कोई आए हे मस्त। ये हमर घर के धमेला में हमेशा प्रसाद बनथे बीच में। ये तरफ से देखो, ये कहाँ चल दिस माई? ओमा दिया जला हे और सगरी म सब पानी डालत हे अभी। घर तैयार हो रहिथे ना दाई मन। एदे संगवारी हो, अभी वो लोग खोंचत हे, खोंचथे एमा पूरा सगरी माता म। सब लइका मन ई कना आगे हे, अउ सिक्का डालथे ते लास्ट में निकालथे। बचपन में कोन कोन इसने करे हो संगवारी, सिक्का निकाले वाले? जरूर बताहू। वहाँ दे। दो झन जवान में झगड़ा होत। अच्छा से नहीं ये देखो संगवारी हो, मस्त पूजा करत हे मामी। सबसे अच्छा हमर डोंगा बने हे ना। हैं? ये कति जड़ हे? लेने जल्दी जल्दी करती। सब अभी चढ़ावत हे, फिर कहानी सुनही। सब मस्त। अभी थोड़े बाद में, बाद में। हाँ, वही तो रखे रहते। लास्ट टाइम, लास्ट में, लास्ट टाइम छिली नारियल। मस्त हंसत हे जी। देखो, देखो, देखो। अरे उधर चिक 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 उधर बजा रहा है, ये थोड़ी बजा रहा है। बड़ी चालू होवत हे कहानी कथा जो सुनाए जाथे हलषष्ठी मैया के। छह कहानी, छह कहानी सुनाथे ना, छह कहानी सुनाथे। का पेड़ कथे जी, ये लोग उड़ात तेला? कांसी के, कांसी के भूसा में एकदम उड़ात हे। बड़े मम्मी देखत, देखना वीडियो बनात हे कि। काली देख लेबे। अउ ओती अभी हमर महाराजिन दाई हे, कहानी पढ़े के चालू करी। ए कतरा घूमत हे जी, हाँ दे। कहाँ कहाँ घूमती है वो? तो कनी नसकिन हम मत जाए कहाँ पे। वो तो ठटाए भावे ना। चलो संगवारी हो, देखथन, अभी चालू नहीं होए हे, चालू होही अभी थोड़ा देर बाद। अधिक भैया सुनाई दिही तो लोग सुन डरबे। ले चालू होही त मिलबो गा। जन्म के उपलक्ष्य में किया जाता है तथा इसका नाम भी इन्हीं आधार से पड़ा है। भगवान बलराम हल धारण किए हुए हैं तथा इनका जन्म षष्ठी के दिन हुआ था, इसलिए इस व्रत का नाम हलषष्ठी पड़ा। पुत्रवती एवं पुत्र की इच्छा रखने वाली माताएं प्रातः ब्रह्म मुहूर्त में उठकर नित्य कर्म से निवृत्त हो दैनिक पूजा करें। कहानी संगवारी खत्म होगे, कथा खत्म होगे। अब ये दे सब पानी वानी डारत हे अउ ओकर बाद थोड़ा से आरती वगैरह चलही। ओकर बाद फिर लइका मन ला जो है सगरी माता में पैर डुबाथे, वैसने होही। कौन भी।